صلی اللہ محمد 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 واجل اجال محمد حق کو ہے جس پہ نام کو انسان حسین ہے ماشاءاللہ حق کو ہے جس پہ نام کو انسان حسین ہے عرفانیت میں مقتل عرفان حسین ہے شان لذور سورہ رحمان حسین ہے سر پوچھئے تو رو رو مر جا حسین مبنی حقیقتوں پہ افسانہ حسین کا سانی نہ لا سکے گا زمانہ حسین بڑا پیار کے
care îți mai facă pe adevăr, nu mai fi greu. Poterea mea de la ele, o cum te palate de ce, nu mai ciotni să se vede, impetate din ora. O bande mai iubire, Voi nimeni.
ले रहे खदर मेरे खदर ने लगा अली अली सारा जहान मेरे नाम बोले दिखाने वाला बोले अरमान क्योंकि मेरा घर मेरा वतन दुआएं दुआएं आप में जाके पड़े बेशक बेशक तो साहब ने दुआएं को रंग बैठो बेशक बड़ों को तो पता लग सी जो तुम्हारी दुआ सुनी कितनी हाँ हाँ जो करा भूख है ना बंदे यार तो लाल हाँ मेरे खजाने का नाम अली एक बार भाई रह गई है वो इन समझाई दादा वो ये है भाई बंदा कहे थी एक ना मन्ने ना बर्दाश्त हो गई ये बंदा ये दिया दूर ना मन्ने अगले की चीज पमना तो होया अगर समझ आ जावी तो साथ या थाला ना खड़ा था पालोर तक का ही ना मन्नी ना ही Ha ha ha.
उठाई चाल कि भला कौन पता है ना भाई उठाई हो ना कोई जिसकी शक्ति सोली थी गोली थी कि गल हेल्दी बड़ी और भाई मजले बंदे पता लग गया ना भाई वो बोले तो सवाल करना शुरू ते अगू आके वे भागते वो बड़ा जापे ये एक कमला पोस्ट करना सवाल है इसको आमना कोई बालोला के आप इंसाफ ना दस जरा तक ते मैं सवाली हूँ। आ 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
ਆਪਣੇ ਆਪ ਮਾਰੇ ਯਾਰ ਬਾਲੋ ਸੱਚੇ ਮੇਰੇ ਤਾਂ ਤੇ ਉਹ ਸਵਾਲ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਬਾਲੋ ਕੇ ਕਰਾਂ ਸਕੇ ਕੱਲੇ ਨਾ ਆਇਆ ਵਾਹ ਸਵਾਲ ਹੀ ਬੈਠਾ ਤੱਕਦੇ ਵਾਹ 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 ਕੱਲੇ ਨਾ ਆਇਆ ਤਲਿਆ ਉਹਦਾ ਕਹੇ ਕਿ ਪਾਏ ਹੋਏ ਉਹਦਾ ਕਹੇ ਲਾ ਦੇ ਉਹਦਾ ਕਿ ਸ਼ਾਇਰ ਬਾ ਬੇਸ਼ੱਕ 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 ਵੱਡੀਆਂ ਯਾਦੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ